रूम को जाऊँगी भाई कौन आसी ना पर्यटन है भाई आसुन कौन फोन कौन गपुच आसुन दिए जल्दी आस जाऊँ खाइब कैंटीन जल्दी आस जल्दी आस जल्दी आस कैंटीन को जाऊँ कैंटीन पाखापाखि यावर भाई खाली सिगरेट टाणुं ये आगे जाऊँ कैंटीन पाखापाखि गलु कैंटीन पाखापाखि गलु खाଇବା ବହୁତ ଲାଇନ୍ ଲାଗିବାକୁ ପଡ଼ୁଛି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ବହୁତ ଲାଇନ୍ ଲାଗିବାକୁ ପଡ଼ୁଛି ଆସିଲା ହାରି ଏବେ ଚିଲି ଚିକେନ୍ ଅଛି ରୁଟି ଭାତ ଡାଲି ଏଇ ତ ଭାଇ ଆମର ଖାଲି ସିଗରେଟ୍ ଖାଇବା ପାଇଁ ଆମ ଇଏ ପାଗଳ ଗୋଟେ କାନରେ ଏଇଠି ଅଛି ଆମର ଭାଇ ବାଲିମାର ଏଇ ଭାଇ ଆମର ଅଛନ୍ତି କନେଇ ଦେଇ चिकेन भाया चिली चिकेन भाया लगुच भात डालटा पूरा गाँ भात भात डाली भाया लगुच भाईना बहुत खाऊँ भाईना भल लगुच